जय जोहार संगवारी हो, योगेंद्र कुमार लोधी हे मोर नाम, अउ मैं आज जम्मो झन के स्वागत करत हूँ। अउ आज जेकर बारे में हमन गोठ करत हन, ओ हवय हमर छत्तीसगढ़ के वीर पुत्र शहीद राजीव पांडे जी। स्वतंत्रता के बाद शहीद मन में हमर छत्तीसगढ़ में राजीव पांडे जी के नाम ला बड़ श्रद्धा से ले जाथे। शहीद राजीव पांडे जी के जन्म 11 अप्रैल बछर 1963 म ग्राम परतेवा म होए रिहिस। ये गांव रायपुर जिला के राजिम विकासखंड मुख्यालय ले 13 किलोमीटर दूर म हवय। शहीद राजीव पांडे जी के बाबूजी के नाम श्री आर.पी. पांडे रिहिस, अउ वो ह अपन बाबूजी ले बिकट प्रभावित रिहिस। वो ह अपन बाबूजी ला आदर्श माने। राजीव पांडे जी के प्राथमिक शिक्षा सेंट एलासिस स्कूल जबलपुर में अउ माध्यमिक शिक्षा सेंट्रल स्कूल भोपाल में पूरा होइस। वो ह उच्चतर माध्यमिक के पढ़ाई केंद्रीय विद्यालय किरकी ले करे के बाद रायपुर ले बीएससी के शिक्षा उत्तीर्ण करिस। वो ह बचपन ले ही बैडमिंटन अउ क्रिकेट के बढ़िया खिलाड़ी रिहिस। राजीव पांडे जी के पिताजी के स्थानांतरण जिहां-जिहां होवय, वो ह अपन परिवार समेत वहां चले जाय, जेकर सेती राजीव पांडे जी के पढ़ाई लिखाई ह अलग-अलग जगह में होए रिहिस। बीएससी करे के बाद राजीव पांडे जी के चयन भारतीय सेना में हो गिस। वो ह भारतीय रक्षा संस्थान देहरादून म 1.5 बछर ले विशेष प्रशिक्षण प्राप्त करिस। जून 1985 म प्रशिक्षण के बाद वो ह सेकंड लेफ्टिनेंट के पद में नियुक्त होइस, अउ ओकर पहला पोस्टिंग ह जम्मू कश्मीर के लाइट इन्फेंट्री में होइस। राजीव पांडे जी ह 26 जनवरी 1986 गणतंत्र दिवस के परेड म जम्मू कश्मीर लाइट इन्फेंट्री रेजिमेंट के टुकड़ी के नेतृत्व करिस। ओखर सुग्घर परेड ला देख के ओ बेरा के लेफ्टिनेंट जनरल वी.एस. नंदा जी ह ओला ट्रॉफी दे के सम्मानित करिस। नवंबर 1986 म जब राजीव पांडे जी ह पेट्रोलिंग करत रिहिस, तब ओमन ला सूचना मिलिस कि कुछ मनखे मन ह बर्फ में दब गया हवे करके। राजीव पांडे जी ह अपन साथी मन के संग तुरंत वो क्षेत्र में पहुंचिस अउ बर्फ म दबे 22 बेहोश मनखे मन ला निकालिस अउ अपन कंधा म लाद के 15-15 किलोमीटर दूर तक के सुरक्षित स्थान म ले गिस अउ ए बूता बर ओकर नाम ला अवार्ड बर भेजिस। राजीव पांडे जी अपन सैनिक मन के प्रति सबरदिन सतर्क अउ सजग रहय। अउ यही कारण आय, जब हमर सियाचिन ग्लेशियर म पाकिस्तानी सेना मन कब्जा कर ले रिहिस, तब सेना प्रमुख ह राजीव पांडे जी ला ग्रुप लीडर बना के भेजिस। ओखर ग्रुप म जीसीओ अउ सात सदस्य मन शामिल रिहिस, अउ ए सबो झन ह पर्वतारोही म दक्ष रिहिस। सियाचिन ग्लेशियर के तापमान ओ बखत ऋण 30 डिग्री रिहिस। अतेक कम तापमान म सांस लेना मुश्किल रिहिस, फेर सियाचिन मोर्चा बिकट महत्वपूर्ण रिहिस। राजीव पांडे जी के पहिली चार बटालियन सैनिक अधिकारी मन ला ए जिम्मेदारी ह सौंपे गे रिहिस, फेर ओमन ह एला फतेह करे में नाकाम रिहिस। राजीव पांडे जी के नेतृत्व म ओकर टीम ह बड़ सतर्कतापूर्वक ए मिशन ला शुरुआत करिस। ओमन ह विश्व के महत्वपूर्ण 21,000 फीट चोटी म चढ़े बर 3 किलोमीटर के खुला रास्ता ला छोड़ के 1200 फीट के दूसर चढ़ाई वाले रद्दा ले अभियान के शुरुआत करिस अउ 25 मीटर के कठिन अउ अज्ञात रद्दा ला खोजे बर आगू बढ़िस। सामान्यतः उहां पहुंचे बर 16 से 17 घंटा लग जात रिहिस। राजीव पांडे जी ह चौकी के तीर म पहुंचत रिहिस कि तभे उहां तैनात अधिकारी ह रेडियो सेट म खबर करिस कि पहिले ले चार-पांच पाकिस्तानी सैनिक मन ह पहाड़ में चढ़े हवे अउ उहां ले गोली चलात हे कहिके। तब राजीव पांडे जी ह पाकिस्तानी सैनिक मन ऊपर गोली चलाए बर शुरू कर दिस। एक गोली के आवाज ला सुन के चौकी म तैनात जोन पाकिस्तानी सैनिक मन रहिस, ओमन सतर्क हो गे अउ राजीव पांडे जी अउ ओकर साथी सैनिक मन ऊपर अंधाधुंध गोली चलाए बर शुरू कर दिस। एती पाकिस्तानी सैनिक मन अंधाधुंध गोली चलात रहिस, त एक डहार बर राजीव पांडे जी ह ओकर गोलीबारी के जवाब ला देत रहिस अउ पाकिस्तानी सैनिक के बंदूक ले निकले एक गोली ह राजीव पांडे जी के छाती म लग गिस। अउ गोली लगे के बाद तुरते छत्तीसगढ़ के सपूत, भारत माँ के लाल राजीव पांडे जी शहीद हो गे। अउ वे दिन रहिस 29 मई बछर 1987। अउ वे गोलीबारी म राजीव पांडे जी के संगे संग ओकर छह सैनिक मन घलोक शहीद हो गे अउ दो सैनिक मन ह गंभीर रूप ले घायल हो गे रिहिस। अब ये चौकी ला पाकिस्तानी सैनिक मन कब्जा कर डरिस। अउ बाद म ब्रिगेड कमांडर के नेतृत्व म 3 दिन ले 24, 25 अउ 26 जून 1987 के 50 जवान मन मिलके चौकी म हमला करिस अउ ओला पाकिस्तानी कब्जा ले छोड़ा के भारतीय कब्जा म लाइस। 24 जून के चौकी तक जाए बर ओमन रद्दा खोजिस, पर ओमन ला रद्दा नइ मिलिस। अउ राजीव पांडे जी ह जेन रद्दा ला खोजे रहिस, ओ रद्दा मिलिस ओमन ला 25 जून के। अउ वे रद्दा म राजीव पांडे जी ह खीला गाड़ के रस्सी ला बांधे रहिस, जेन रस्सी ला चढ़ के सबो सैनिक मन चौकी तक पहुंचिस। फिर रात के अंधियार म जाड़ के सेती ओमन के हथियार ह सही से काम नइ करिस, अउ तेकर सेती ओमन ला वापस लौटे बर पड़ गे। अउ दूसर दिन 26 जून के पूरा तैयारी के साथ ओमन चौकी म हमला करिस अउ भारतीय तिरंगा झंडा ला वहां फहरा दिस। 26 जून के मुठभेड़ म भारतीय सैनिक मन 20 पाकिस्तानी सैनिक मन ला मार गिराइस, पर एमा चार भारतीय सैनिक मन घलोक शहीद हो गे। अउ ए महत्वपूर्ण चौकी ऊपर भारतीय कब्जा के मुख्य श्रेय ला शहीद राजीव पांडे जी ला दे गिस, काबर कि ओकर बनाए गे रद्दा म चढ़ के चौकी तक पहुंचे गे रिहिस। अउ 2 अप्रैल बछर 1988 के शहीद राजीव पांडे जी के मरणोपरांत ओला वीर चक्र से सम्मानित करे गे रिहिस। ओखर त्याग अउ बलिदान देश के युवा मन ला सबर दिन बर बल अउ प्रेरणा देवत रही। छत्तीसगढ़ शासन के खेल अउ युवा कल्याण विभाग डहार ले ओखर स्मृति म सीनियर खिलाड़ी मन ला राज्य स्तरीय शहीद राजीव पांडे पुरस्कार के स्थापना करे गे हे। अउ ए पुरस्कार के अंतर्गत अभिन के बेरा म 3 लाख रुपया नगद दे जाथे। शहीद राजीव पांडे जी के सुरता म छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर के संजय नगर म स्कूल के नाम शहीद राजीव पांडे स्कूल रखे गे हे। संगवारी हो, ये हे छत्तीसगढ़ के महान हस्ती के हमर डहार ले एक छोटे से परिचय। संगवारी हो, भाग 35 म आप जम्मो झन मन ला एक ठन सवाल पूछे गे रिहिस हे, जेकर हमर करा कमेंट के जरिए अब्बड़ अकन ले जवाब आए हवे। अउ लकी ड्रॉ के माध्यम से एक ठन नाव निकलिस, वो नाव हे महेंद्र जी के। महेंद्र जी, आप ला बहुत बहुत बधाई। अउ आज के हमर सवाल हे कि अमर शहीद राजीव पांडे जी ला मरणोपरांत वीर चक्र सम्मान कब मिले रिहिस? तो आप मन अपन जवाब ला कमेंट करके दे सकत हव। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमन अउ भाग लेके आबो। आज बर अतकेच, हमला देव विदा। जय जोहार।